बरचका रअदन और लाइव बरना ही ओन्टे उद्देश्य रई। एन्देरगे कि इन्ना निमन एन ओन्टे खास कत्था, आ कत्थन एन कटी बड़ा तेंगा बेद्दा लगदन एन। तो तेंगना ती मुन्द नू निमन एन तेंगा लगदन कि एन इसन रअदन अक्कुन। एन इसन एंग्है बटगिन रअदन और इसन एंग्है ख़ोख़ा तरा बाँस मन नू रई। बाँस मन रई इसन और निमन एदा लगदन तनी बड़ा। इसन इदा फुट्टल गो मन रई, कोरंजो रई। इतरा फुट्टल गो मन रई। तूंद गुट्ठी इतरा सगवान गुट्ठी कुन्दा लगी बा, इतरा फुट्टल गो मन गुट्ठी, इतरा बाँस मन पेंदा इदा। और बाँस मन पेंदा इतरा ने मटर गुट्ठी इदका रअदन। इतरा मइय्याँ तरा रई भिजरी गच्छी नंजका रअदन, इसन प्याज घुनी नंजका रअदन, इतरा धनिया रई, इतरा पालक रई, इतरा हन्नी रसड़ी गुट्ठी रई इदा। तेकल से इतरा एन्नेम 25-26 किलो बेसे अलुवा इदका रअदन। अरा चेरो एन इदिन पटाबाचकन। कोड़हेम बग्गे ख़क्खी केरकी चखने। तो इसन एकला एंग्है बटगी मल्ला, और ओन अड्डा बटगी रई एंग्है। उतरा एंग्है पद्दा ती उतरे तरा। अतरा ढोढ़ा कोटी नू ओन अड्डा और बटगी रई। तो अक्कुन एरदन एन एन्दा बग्गे आलर एंग्है गने जुड़रआ लगनर। तो हाँ, ओन्टा दुई झन अक्कुन जुड़रआ लगनर, तो एन एंग्है कत्थन एन तेंगा गे ओरे नन्दन। तो और हूँ निमन होरमारिन जोहार, जय मूल निवासी। अरा जो भी संबोधन एंग्है गुसन अक्कुन रई, तो जमुरिन एन परिचयदन अक्कुन। तो एंग्है कत्थन एन तेंगा गे एन बरचका रअदन इन्ना। एन्देरगे कि बग्गे ती बग्गे आलर एंगन कमेंट नना लगनर कि नीन हिन्दी नू निंग्है कत्थन तेंगा, हिन्दी नू निंग्है विचार विमर्श एन्दरा नन्दय अदिन तेंगा। तो आर हिन्दी नू एंगन मेना बेद्दा लगनर। पहें निमन एन पहले हूँ तिंकर रहचकन एन दू का तीन खेप बेसे कि एन एन्देरगे हिन्दी भाषा नू वीडियो मा कमदन। एन्देरगे कि जेतना भी जानकारी हिन्दी भाषा नू बहुत बग्गे रई तेंगादन चैनल। अरा नम्है आलर हूँ, मतलब कि कुँड़ुख़र का आदिवासिर हूँ, अपना जे भाषा रई अन्नु जुक्की कमनर, लेकिन हिन्दी भाखा नू हुरमिन ती बग्गे वीडियो कमनर। औंगे एन हिन्दी भाखन मा चुनचकन, अदी ही उइजी नू एन कुँड़ुख़ भाखा अपना जे अन्नी अयंग भाखा मनी मला, मतलब कि अपना मातृभाषा मनी, अदिन एन चुनचकन। अरा मातृभाषा नूम एन वीडियो कमदन, चाहे तो आद एंग्है विचार ती रओ, चाहे तो एकअम समाचार ती रओ, चाहे तो एकअम हूँ कॉमेडी रओ, चाहे तो ख़द्दर ही गने एन नाटक गुट्ठी नन्दन। तो अबड़ा गुट्ठी हूँ रई बा। छोटे छोटे एम्है वीडियो गुट्ठी बरई अदिन नीम एरदर और बहुत पसंद नन्दर। तो एन निमन एन सौंसे जियन ती एन धइन बअदन एन। लेकिन हिन्दी नू बहुत बग्गे आलर ही मांग मना लगी। खास करके उर्मिन ती बग्गे कमेंट बरई फेसबुक नू और यूट्यूब नू हूँ बरई। तो यूट्यूब नू एन अक्कुन एंग्है गुसन दू दू ठो चैनल नू नलख नना गे तनिक फुर्सत हूँ मल्ला, औंगे एन कटी बड़ा एन बग्गे एन अक्कुन फेसबुक नू तरा एन काला लगदन। एन्देर कि अक्कुन एंगा गे हूँ फुर्सत मल्ला, एक तो एंग्है ख़द्दर गे हूँ फुर्सत मल मनी। औंगे एन दुयो अड्डा एन काम नना गे बहुत मुश्किल मनी एंगा गे। अरा और ओन्टे चैनल रई एंग्है हन्नी ई इंस्टाग्राम नू, इंस्टाग्राम नू एन अम्बकन चिच्चकन एन। एन्देर कि असन नलख नन्ना बहुत मुश्किल हिके। दू ठू तीन ठू चैनल रओ मला होले एका चैनल नू एन्दरन हन्नी एदना रई, एन्दरन मा एदना रई, अबड़ा जमा मायनो इबा। तो निमन एन इरुम बआ बेद्दा लगदन कि जितना भी नीम जानकारी, चाहे तो आदिवासी समाज ती संबंधित, चाहे तो जे भारत ता आलर ही जिंदगी ती संबंधित, चाहे तो परंपरा, रीति रिवाज, चाहे तो धर्म ती संबंधित, जे भी विषय रई, जमा विषय नू आलर कछनखरनर और खास करके कुँड़ुख़ समाज ता आलर का आदिवासी समाज ता आलर, चाहे तो SC, ST, OBC निकिम हूँ रअनर, आर दव कत्था हूँ तेंगनर बआ, चाहे तो मलदव कत्थन हूँ तेंगनर, लेकिन आर लगभग तम्है कत्थन विचार नन अदिन आर मानिम तेंगनर और अलग-अलग प्लेटफॉर्म नू आर तेंगनर। लेकिन निमन एन तेंगा लगदन कि जेतना भी आर कत्था तेंगा लगनर, आ कत्था नीम अपना बुद्धि विवेक और जे कि वैज्ञानिक दृष्टिकोण ती नीम मानिम अदिन नीम परखा के, एन्देर कि बेगर परखाचका कत्थन सोझे सोझ मन्ना आद ओन्टे अंधभक्ति ओन्टे लक्षण हिके तेंगादन एन। औंगे आ लक्षण नन मल एदना हिके, अरा नमा गे एन उर्मिन एन बअदन एन कि अपना भाषन मुन्द नू सिखरआ, चाहे तो माहौल ही अनुसार नू जे अयंग ही भाखा रई अदिन सिखरआ। अदी ख़ोख़ा नू नीम दुनिया भर ता भाषा एकसन किम हूँ रई, जमा भाषन सिखरना ही नीम प्रयास नना। तो इसन ओन्टा दुई ठो कमेंट हूँ बरचकी रई, इसन अलेन्याने, आस लिखा लगदस, अजम सही कत्थन तिंकय, हाँ, निंगन धाइन। तेका सर ओन्टे रई मधु बाड़ा, 8911, ईद बाली जोहार, तो निंगन हूँ जोहार, निंगन हूँ ढेर बग्गे जोहार एंग्है तरती की सौंसे जियन ती। तो एन एन्नेम बआ बेद्ददन कि जेतना भी आलर एंग्है चैनल नू अक्कुन एन लग्गा लेंगा कि 2020, 21, 22 तरती की एंग्है चैनल चलरआ लगी, अक्कुन लगभग एंग्है उसन मंजकी किरकिर ई 3-4 साल गुट्ठी मंजा केरा। तो 3-4 साल मंजका नू जेतना भी नीम एंगन संघरा चिच्चकदर, सपोर्ट समर्थन का दुलर चोन्हा चिच्चकर अदर मला, एन एंग्है सौंसे जियन ती निमन एन धाइन बअदन। अरा जेतना भी चीज अक्कुन चैनल गने चलरआ लगी, मना लगी, अदिन एन, मतलब कि एदना ही प्रयास नन्दन एन। और एन हूँ बहुत व्यस्त मंजकन केरकन। तो एंगन बहुत बार आलर मेन्नर कि एन्ने कोहाँ चैनल निंग्है बंचा केरा, तो नीन एन्दा बग्गे पैसा कमाबअदय। तो पैसा गुट्ठी कभी मनी, कभी मा मनी। एन्देर कि ईद ओन्टे सोशल प्लेटफॉर्म हिके, और सोशल प्लेटफॉर्म नू अदी ही अपना नियम कानून मनी, और आ नियम कानून ही मुताबिक अगर नाम काम नन्दत होले पैसा गा बरई, मा बरई मा बअदन एन। पैसा ख़क्खरई, लेकिन बहुत बग्गे पैसा एन इदिन कमाबअना ही प्रयास एन मल्ला नंजकन इन्ना गुट्ठी। कभी 6 महीना नू पैसा बरई, कभी ओन साल नू, कभी 8 महीना नू, कभी 10 महीना नू। तो साल नू दू खेप, चाहे तो तीन खेप गुट्ठी एंग्है उसन पैसा बरई, कभी 8000, कभी 9000, कभी 10,000 गुट्ठी बरई काली। तो अत्तु ती एम ख़द्दर गने तनिक खुशी मनाबअदम। कभी कभी ओन कुद्दा गुट्ठी कादम एम, लेकिन वीडियो गुट्ठी इन्ना गुट्ठी तनिक बग्गे अन्ने गुट्ठी मल्ला सजका। तो नीम हूँ एंग्है चैनल गने अक्कु गुट्ठी जुड़कर अदर मला, अरा एरदर नीम एम्है चैनल नन, और नीम समर्थन नन्दर। अदिगे हूँ एन सौंसे जियन ती एन हुरमी पाली एन धाइन बअदन एन। तो और ओन्टे कत्था रई कि एन पहले ती हूँ आलारिन एन बाच एरा लकियन, भले एन एंग्है तरती की बआ लकियन अदिन कि कुँड़ुख़ भाषान अगर बीड़ना रई मला, दूसरारिन हूँ सिखाबअना रई का कुँड़ुख़ भाषान एन्दराम हूँ मेन्तअना रई, होले नीम चैनल नू बरआ कला, और अपना अपना चैनल नू नीम कुँड़ुख़ भाषा अख़दर होले कुँड़ुख़ भाषा ती नीम बआ कम से कम। इन्नला ईरकन एन अक्कुन 3-4 साल पहले एन बआ लकियन अदिन। तो अक्कुन एरा लगदन 2025 बरचा, 2025 बरते बरते निंग्है फनिया बग्गे निंग्है कुँड़ुख़र निंग्है एका एका कोंड़ा ती उरखर, एंगा गे बहुत खुश लग्गी एंगा गे एरदन एन ख़ने। तो एका एका कोंड़ा ती एका एका तरती की बरचर निंग्है दुनिया भर ही निंग्है फेसबुक नू एरा, चाहे तो यूट्यूब नू एरा, चाहे तो इंस्टाग्राम नू एरा, निंग्है कुँड़ुख़र ही का आदिवासीर अपना भाषा नू, एन खास करके एन कुँड़ुख़ समुदाय ता आलन हिकदन, अदिगे एन कुँड़ुख़र ही कत्था कमदन। तो कुँड़ुख़र इतना बग्गे अक्कुन प्लेटफॉर्म नू बरचर केरर मला, बहुत बढ़िया बढ़िया एकदम। एंग्है ती हूँ दव दव निंग्है बऊ आलर रअनर कुँड़ुख़ नी चैनल नू। और इतना बढ़िया बढ़िया आलर रअनर मला कि नम्है जे धार्मिक अगुवर चाहे तो राजनीतिक अगुवर हूँ रअनर, आर हूँ बहुत अच्छा अक्कुन कुँड़ुख़ नू अक्कुन बहुत तगड़ा ती बअनर। एंगा गा बहुत बढ़िया लग्गी बा। लेकिन एन शायद एन जुक्की हूँ बअदन एकान, चाहे तो एन एकअम हूँ बअना ही प्रयास नन्दन एन, लेकिन एकअम हूँ बा। कुँड़ुख़ भाषा अक्कुन आलर लगभग लगभग मेना लगनर। और कुँड़ुख़ भाषा नू गोट्टा दुनिया नू एकसन एकसन कुँड़ुख़र रअनर मला, चाहे तो एकसन किम हूँ, 195 ठो देश नू एकअम कोड़ा नू हूँ कुँड़ुख़र रअनर, are channel ही माध्यम तिम आर एक दूसरार गने जुड़रआ लगनर। और ई जे चैनल ओन्टे प्लेटफॉर्म हिके, इदी ही माध्यम तिम एक दूसरार ही विचार नन अख़आ लगनर, आर अख़आ लगनर कि एम्है आलर उज्जा लगनर, एम्है आलर कछनखरआ लगनर कुँड़ुख़ नू। लेकिन अक्कुन पुना जमाना नू बहुत बग्गे कमेंट एन्ने हूँ बरई कि भाई, एम गा तनिक कुँड़ुख़ मल बुझुरदम और कुँड़ुख़ भाषान बलदम एम। दूसरा भाषा क्षेत्र नू रअदम औंगे अस्ता भाषान किम बअदम। इत्तु ती कोई दिक्कत गा मा मनो, कोई दिक्कत मल्ला। नीम एका क्षेत्र नू रअदर आ क्षेत्र नू रआ, लेकिन अगर अपना कुँड़ुख़ भाषा ही जानकारी अगर मनो होले बहुत बढ़िया मनो पाकेस। एन्देर कि कुँड़ुख़ समुदाय ता आलर गे अपना कुँड़ुख़ भाषा ही जानकारी मन्ना जरूरी हिके। भले नीम बओर चाहे मल बओर, लेकिन तनी मनी कुँड़ुख़ भाषान अख़ना हिके। और अत्तु तिम नम्है ओन्टे भाषा ईद ओन्टे बहुत पहचान हिके बा। और प्रकृति नू नाम अलग-अलग जीव जंतुन एरदत, अबड़ा ही अपना अपना भाषा रई, और अदी भाषा तिम नाम अख़दत कादत कि एन्दरा हिके अन्ने। तो आलर ही हूँ अलग-अलग समुदाय रई, ग्रुप रई, ख़ेख़ेल ही कोंड़ा कोंड़ा नू अत्तु ती आर हूँ तम्है भाषा ही चलते आर हूँ अख़तरनर कानर। अदी ख़ोख़ा नू रीति रिवाज बरई, संस्कृति बरई, अबड़ा जमार ही मोटा मोटी एकदम मनी दिम काली बा। लेकिन अक्कुन भारत देश नू एन्ने स्थिति पैदा मना काला लगी कि अक्कुन नम्है आदिवासी जे समुदाय रई मला, एकअम हूँ आदिवासी समुदाय, जमा समुदाय नू अपना अपना बुद्धिजीवी वर्ग मनी, लेकिन नम्है कुँड़ुख़ समुदाय नू हूँ बुद्धिजीवी वर्ग रई, लेकिन बुद्धिजीवी वर्ग ही मझी नू अक्कुन फूट मन्ना से मंजकी केरकी रई। तो अबड़ा गुट्ठी जितना भी समस्या बरआ ली, अबड़ा ही समाधान नन्ना गे नम्है दिकिम नलख हिके। समस्या नम्है हिके तो समाधान हूँ नम्है दिकिम मन्ना हिके। तो जितना भी आलर अक्कुन ई छोटे जे एंग्है लाइव बरचका चिकन, इन्नु जुड़कर और एंग्है विचार नन मेंजकर, एंग्है कत्थन हूँ मेंजकर, औंगे निमन जमोरिन और ओंघोन सौंसे जियन ती एन धइन बअदन, अरा निम्है दुलार गे, निम्है चोन्हा गे, निम्है ओहरा संघरा गे, उर्मी उर्मी गेम एन 2025 नू हूँ जितना नीम संगे चिच्चकर, जम्मो जम्मो गे एन निमन ओर्मारिन एन सौंसे जियन ती एन धइन बअदन, अरा ई छोटे बड़ा लाइव नन इसन एन मुंजुदन अक्कुन। और ओंघोन जमोरिन जोहार, जय मूल निवासी।